हमारे चैनल पर आप सभी का हार्दिक स्वागत वंदन अभिनंदन है। अयोध्या में राम मंदिर बना है। प्राण प्रतिष्ठा का डेट निश्चित हो गया है। हर कोई अयोध्या पहुंच रहा है दर्शन के लिए। आज अयोध्या दुल्हन बनी है। इतना साज सजावट, इतना सुंदरता, भव्य आयोजन किया जा रहा है। कभी राम जन्म जब हुआ होगा तब ऐसे ही अयोध्या में धूम मची होगी। और ये दूसरा चांस है। आइए देखते हैं अयोध्या की शोभा को। कैसे पावन नगरी अयोध्या हो, भाग फिर से जगल बा। पावन नगरी अयोध्या हो, भाग फिर से जगल बा। आव चली करे दर्शनवा हो, भाग फिर से जगल बा। आव चली करे दर्शनवा हो, भाग फिर से जगल बा। त्रेता में राम अयोध्या में जन्मे, त्रेता में राम अयोध्या में जन्मे। चैत मास शुक्ल पक्ष नवमी तिथि दिनवा, अरे बाजे लागल बड़ा ओ बजनवा हो, भाग फिर से जगल बा। बाजल बर हो बजनवा हो, भाग फिर से जगल बा। पृथ्वी पर पाप रहल गरुआइल, ऋषि मुनि सगरो रहल अकुलाइल। ऋषि मुनि सगरो रहल अकुलाइल, अरे देव बरसवल सुमनवा हो, भाग फिर से जगल बा। देव बरसवल सुमनवा हो, भाग फिर से जगल बा। कौशल्या के दुलारे दशरथ के प्राणों से प्यारे, कौशल्या के दुलारे दशरथ के प्राणों से प्यारे। धरती अंबर मगनवा हो, भाग फिर से जगल बा। धरती अंबर रहल मगनवा हो, भाग फिर से जगल बा। अहिल्या के तारे सेवरी के उबारे, अहिल्या के तारे सेवरी के उबारे। केवट जनल स्मरमवा हो, भाग फिर से जगल बा। सीता के रावण करेला हरनवा, हनुमान कइला लंका दहनवा। सीता के रावण करेला हरनवा, लंका के हनुमान कइला दहनवा। राम रावण कइला मरदनवा हो, भाग फिर से जगल बा। मोदी जोगी के निगरानी में भव्य मंदिर बनल बा। नगरी अयोध्या दुल्हनिया बनल बा। प्राण प्रतिष्ठा के निश्चित दिनवा हो, भाग फिर से जगल बा। प्राण प्रतिष्ठित के निश्चित दिनवा हो, भाग फिर से जगल बा। 2024 22 जनवरी दिन सोमवार मोकमवा हो, भाग फिर से जगल बा। दिन सोमवार मोकमवा हो, भाग फिर से जगल बा। गिद्धराज जटायु अयोध्या पहुँचल, गिद्धराज जटायु अयोध्या पहुँचल। भालू बंदर कइला पयनवा हो, भाग फिर से जगल बा। आव चली करे दर्शनवा हो, भाग फिर से जगल बा। आव चली करे दर्शनवा हो, भाग फिर से जगल बा। गंगोतरी सोचा जिनी मनवा, रोका जिन कदमवा।
गंगोतरी सोचा जिनी मनवा रोका जन कदमवा अरे बिहा वाला सागर जहनवा हो भाग फिर से जगल बा बिहा वाला सागर जहनवा हो भाग फिर से जगल बा पवन पुत्र हम जेकर सनवा हो भाग फिर से जगल बा पवन पुत्र हम जेकर सनवा हो भाग फिर से जगल बा पावन नगरी अयोध्या हो भाग फिर से जगल बा आव चली करे दर्शनवा हो भाग फिर से जगल बा। धन्यवाद। अगर ये गीत अच्छा लगा हो तो कृपया लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर कीजिएगा। धन्यवाद बहुत बहुत।